गर्मी, उफ, उफ, गर्मी, हाय, किन्नी गर्मी, मैं मरी गई। हाय गर्मी, उफ, उफ, गर्मी, हाय, किन्नी गर्मी, मैं मरी गई। लो लगदे गै सूरज दादा बी भखे, लो लगदे गै सूरज दादा बी भखे, दपैह्र होंदे होंदे मैं सड़ी गई। हाय गर्मी, उफ, उफ, गर्मी, हाय, किन्नी गर्मी, मैं मरी गई। हाय गर्मी, उफ, उफ, गर्मी, हाय, किन्नी गर्मी, मैं मरी गई। रसोई जाना, रुट्टी बनाना, लगदा ऐ हुन मिगी सजा। रसोई जाना, रुट्टी बनाना, लगदा ऐ हुन मिगी सजा। कुत्थै जामां इन्नी गर्मी बिच, पक्खा चलदा ते हवा नेईं। हाय गर्मी, उफ, उफ, गर्मी, हाय किन्नी गर्मी, मैं मरी गई। हाय गर्मी, उफ, उफ, गर्मी, हाय किन्नी गर्मी, मैं मरी गई। ठंडा पानी बी नेईं फ्रिज्जै बिच, रज्जियै बिजली आंदी नेईं। ठंडा पानी बी नेईं हुन फ्रिज्जै बिच, रज्जियै बिजली आंदी नेईं। लगदा हुन गर्मी बिच जिंद साढ़ी बचनी नेईं। हाय, हाय गर्मी, उफ, उफ गर्मी, हाय किन्नी गर्मी, मैं मरी गई। बड्ढी ओड़े बूह्टे, मकाई दित्ते जंगल। बड्ढी ओड़े बूह्टे, मकाई दित्ते जंगल। एह् सब ऐ कुदरत दी सजा। नेचर कन्नै खिलवाड़ कीता ते भोगी फिर ओह्दी सजा। अपने घर दे आंगन बिच, अपने घर दे आंगन बिच दो चार बूह्टे लाई ओड़ेओ। अपने घर दे आंगन बिच दो चार बूह्टे लाई ओड़ेओ। ताजी हवा मिलेगी, जिंद बचेगी, हर माह्नुए गी चेता कराई ओड़ेओ। गर्मी, हाय किन्नी गर्मी, हाय उफ गर्मी, मैं मरी गई। मरी गई। में डोगरी कविता लिखने दे कन्नै-कन्नै अपना इक यूट्यूब चैनल बी चलानी आं, जेह्दा नांऽ ऐ अनुराधा व्लॉग्स, ANURAADHA, Anuradha. चेता रक्खेओ, इक बार फ्ही में सनाई ओड़नी आं, ANURAADHA, Anuradha vlogs. जे तुस एह् टाइप करगे ते मेरे व्लॉग्स खु'ल्ली जाने। ते ओह्दे बिच तुसें गी एह् खु'लदे गै एह् गुरु जी दी फोटो लब्भनी, जेह्ड़ी कि मेरे चैनल दी नशानी ऐ, मेरे गुरु महाराज जी दी फोटो। ते उस चैनल गी प्लीज लाइक ते सब्सक्राइब करेओ। और मेरे उस चैनल च तुसें ब्यूटी कोला रिलेटेड, किचन दे रिलेटेड कुछ मेरी अपनी क्हानी, आम जिंदगी जो इंसान दी ऐ। में निं आखा दी कि में कोई सैलिब्रिटी आं ते तुस मिगी दिक्खना पसंद करगे। बस में चाह्न्नी कि में अपना नांऽ इक इस धरती पर बनाइयै जां, मरने कोला पैह्लें किश करियै जां। ते इसलेई में तुं'दे सारें दा प्यार ते साथ चाह्न्नी आं। प्लीज मेरे चैनल गी लाइक ते सब्सक्राइब करेओ। और में अपने चैनल च हफ्ते दे 2 दिन में डोगरी व्लॉग पान्नी आं, शनि ते ऐतवार। बाकी दे दिनें बिच में हिंदी व्लॉग्स बनान्नी होन्नी, ताकि बाह्र आह्ले बी मिगी जानी सकन। ते मिगी तुं'दे साथ दी बहुत ज़्यादा जरूरत ऐ। प्लीज मेरे चैनल गी बी लाइक ते सब्सक्राइब जरूर करेओ। जै हिंद, जै भारत।